सुघर हरियर धान के पौधा माई के बिछौना। धान के दाना पाके जब तो बन जाथे वो सोना। अरे, अपन माटी ला बचाए के खातिर लड़त हे मोर बिटवा हा। तैं का सोचत हस? हमन ला मार देबे तो वो डर जाही? ए टुरा जी। अरे बोल ना। का ए टुरी जी? झन तैं सता, तोर ले मया करथों जी। अरे, ये ह हमर घरजिया आय भाई, एकर बने आदर सत्कार करव अउ वइसे जगह भेजव जहाँ ले ये सात जनम तक वापस झन लौट सकय। गाँव के रेंगान मा, खेत खलिहान मा, पीपर के छइहां मा, बस्ती दइहान मा।